प्यारा ॿारो, बाजी गुलबानू जी तरफ़ां तव्हां सभिनी खे भलीकार। तव्हां ॿुधी रहिया आहियो दिलचस्प अखाणियूं। अचो त अॼु जी अखाणी ॿुधूं ऐं लुत्फ़ अंदोज़ थियूं। दानियल ख्वाब जी ताबीर ॿुधाए थो। दानियल 2 बाब। खुदा जी तरफ़ां राज़ वारो ख्वाब। बादशाह नबुकत नज़र सुम्ही न पिए सघियो। फिकर में हू पंहिंजो पासो मटाईंदो रहियो। पोइ हुन पंहिंजे हिकु नौकर खे सॾायो। ए बादशाह, तव्हां हमेशा सलामत रहो। मां तव्हांजी छा ख़िदमत करे सघां थो? मुंहिंजे सलाहकारनि ऐं जादूगरनि खे हिकु हंधि जल्द खां जल्द गॾु कयो वञे। मां ख्वाब ॾिठो आहे जंहिं मूंखे तमामु घणो परेशान करे छॾियो आहे। मूंखे ॿुधायो त इन ख्वाब जो मतिलबु छा आहे। पंहिंजे नौकर खे ख्वाब ॿुधायो ऐं पोइ असां तव्हांखे ॿुधाईंदासूं त हिन जो छा मतिलबु आहे। न, तव्हां पाण इहो ख्वाब मूंखे ॿुधाइणो पवंदो। मां तव्हांखे हुकुम ॾियां थो, जेकॾहिं तव्हां मूंखे पंहिंजो ई ख्वाब ॿुधाए छॾियो त मां तव्हांखे इनाम ॾींदुसि। जेकॾहिं न ॿुधाए सघिया त मां तव्हांखे मौत जी सज़ा ॾींदुसि। बादशाह खे खपे त पंहिंजे नौकरनि खे पंहिंजो ख्वाब ॿुधाए ऐं तॾहिं ई असां तव्हांखे ॿुधाए सघंदासूं त हिन जो छा मतिलबु आहे। हीउ बहानो हलण वारो न आहे। तव्हां सिर्फ़ु वधीक मोहलत घुरणु चाहियो था। असां ख्वाबनि जी ताबीर त ॿुधाए सघूं था, पर दुनिया में अहिड़ो को बि माण्हू न आहे जेको तव्हांखे हीउ ॿुधाए सघे त तव्हां कहिड़ो ख्वाब ॾिठो आहे। तव्हां जेके पुछी रहिया आहियो उहो नामुमकिन आहे। ऐं हींअर ई तव्हां सभिनी खे मारे छॾींदुसि। दानियल ऐं हुन जे दोस्तनि ते हुन जो असर थियो, पर दानियल न डिॼियो। जॾहिं हुन ख़ौफ़नाक हुकुम जी वजह ॿुधी त हू पंहिंजे घर वियो ऐं पंहिंजे दोस्तनि खे ॿुधायो। असांखे दुआ करणु घुर्जे। असांजो ख़ुदा सभु कुझु ॼाणे थो। हू मूंखे राज़ वारो ख्वाब ॿुधाए सघे थो। सिर्फ़ु हिकु खुदा ई हो जेको मदद करे सघंदो हो, ऐं हुन मदद कई। राति जो खुदा दानियल ते ख्वाब खे ज़ाहिर करे छॾियो। खुदावन, तूं ई तारीफ़ जे क़ाबिल आहीं। तुंहिंजो शुक्र हुजे। तूं सभु कुझु ॼाणी थो ऐं तूं असांजी दुआनि जो जवाबु ॾिनो करे छॾियो। दानियल दरख़्वास्त कई त हुनखे बादशाह वटि छा तूं वाकई मूंखे मुंहिंजो ख्वाब ॿुधाए सघे थो? बादशाह जो जेको मुतालबो आहे उहो को बि शख़्स पूरो नथो करे सघे, पर ज़िंदा खुदा सभु राज़ ज़ाहिर करे सघे थो। हिन तव्हांखे ख्वाब में ॿुधायो आहे त मुस्तक़बिल में छा थियण वारो आहे। बादशाह हिकु वॾी मूर्ति जे बारे में ख्वाब ॾिठो। हुन जी सूरत तमामु जलाली हुई। हिन जो मथो निंज सोने मां ठहियलु हो। हीअ तव्हांजी बादशाह खे ज़ाहिर करे थी। हीअ सभु बादशाहनि खां वॾी ऐं ताक़तवर आहे, पर तव्हां खां पोइ जेका बादशाह ईंदी उहा नंढे खां नंढी थींदी वेंदी। आख़िरकार बादशाह विरहाइजी वेंदी, पर ख़ुदा उन वक़्तु पंहिंजी बादशाह क़ाइमु कंदो। ख़ुदा जी बादशाह हमेशा ताईं क़ाइमु रहंदी। इहा अज़ली हूंदी। तव्हांजो ख्वाब सचो आहे। तव्हांजो ख़ुदा बादशाहनि जो बादशाह आहे। थी वञे। बादशाह ख्वाब जी तामीर ॿुधी मुतासिर थियो। हुन दानियल खे तमामु घणो अमीर बणायो ऐं हुन ते तोहफ़नि जी बरसात करे छॾी। ऐं हुन छा कयो ही ईंदड़ ड्रामे में ॿुधी सघूं था। ठीकु आहे ॿारो, हाणे बाजी गुलबानो खे इजाज़त ॾियो। ख़ुदा हाफ़िज़।